रुवैया रज़ी अल्लाह अन्हा जी घरवारी आई चवण लगी अल्लाह के नबी मुसलमानों सोच जो हाँ शर्मिंदगी छा होगी शर्मिंदगी का एहसास छा होगा गुनाह का पो मोमिन रब का केतरो डिजंदो आ गुनाह करण का पो मोमिन के दिल में अल्लाह जो खौफ केतरो हुंदो आ सहाबी आई चवण लगी अल्लाह के नबी वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम क़ुल या इबादियल्लज़ीना असरफ़ू अला अनफ़ुसिहिम ला तक़नतू मिन रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फ़िरुज़्ज़ुनूब जमीअन इन्नहु हुवल गफ़ूरुर रहीम। हर किस्म की हमने सना अल्लाह मालिकुल अल्लाह ज़ुल जलाल वल इकराम अकरमुल हाकिमीन अरहमुर राहिमीन खैरुल फासिलीन रब्बुल आलमीन जलाल। दुरूद सलाम प्यारे पैगंबर साक़ी कौसर इमाम आज़म कायद आज़म रहबर आज़म मुर्शिद आज़म मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे मुख्तसर हमदे सलाम के बाद एक जलसा दीनी प्रोग्राम अल्लाह के खाते ही मुख्तसर महफिल जिंदगी में कदा कदा थींदे वञे वरी मौक़ो मिले नसीब जी ॻाल्हि अवां आऊं सब गॾिजी अल्लाह रब्बुल आलमीन जे घर में जमा चाहियूं मक़सद इहो आहे त पंहिंजो एहतिसाब कयूं ऐं पंहिंजी इस्लाह कयूं। मुसलमानों कहिड़ा तन्हाई में वियो अकेलाई में वियो वक्ती तौर ते दुनिया का वीचार छॾे पोइ वियो दुनिया का गम दुख परेशानियों वक्ती तौर पे एक साइड ते रखी वियो घणो न चंद मिंटन लाइ सोचो कहिड़ी सोच तो मुंहिंजे रब मूंखे छा लाइ मोकिलियो ऐं मां कयां छा पियो मुंहिंजे रब मूंखे ठाहियो छो मूंखे जिंदगी छो ॾिनी हुई मूंखे ख़लक़ियो ऐं पैदा छो कयो ऐं आऊं छा पियो कयां ऐं गॾोगॾु पंहिंजे ज़िंदा ज़मीर खां जवाब वठंदा करणो छा हुयो छा करे वेठासीं छॾणो छा हुयो ऐं छा छॾे वेठासीं ऐं पोइ सोचो हे जेका नेमत रब्बुल आलमीन अख ऐं नज़र अता फरमाई आहे इन अख सां असां पंहिंजे रब जो नाफ़रमानी घणियूं कयूं ये असांजी निगाह केतिरी गुनाह सां भरियल आहे पंहिंजे ज़मीर खां जवाब वठो ये असांजी ज़बान जंहिंसां गुफ्तगू करियूं था कूड़ ग़ीबत चुगलखोरी ताना महना धोखेबाज़ी गाड़ गंद लानत केॾा जुर्म हिकिड़ी ज़बान सां करियूं था पंहिंजे ज़िंदा ज़मीर खां जवाब वठो त ज़बान केतिरी गुनाह सां भरियल आहे पंहिंजे वजूद वरी दिल ते गौर करियो इन दिल में अल्लाह की मोहब्बत हुजण खपे हा छाजी मोहब्बत असां पाले रखी आहे इन दिल में महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत हुजे हा उन जाइ ते असां कहिड़ियूं मोहब्बतूं संभाले रखियूं आहिनि ईअं लॻे थो कि पूरो वजूद गुनाह सां भरियल नज़र अचे थो कलम हथ में खयो आहे या पंहिंजे आङिरनि सां मोबाइल जी स्क्रीन ते असां लिखियो आहे इन हथ जे आङिरनि केॾा वॾा गुनाह कमाया आहिनि कॾहिं गुनाह ॾांहुं पेरनि जे ज़रिए पंधु करे पहुता आहियूं असांजा पेर केॾा गुनाह सां भरियल आहिनि
नजर ही अचे तो असांजो पंहिंजो ज़मीर असांखे जवाब ॾींदे चवंदो ए अल्लाह जो बंदा तो वॾो गुनहगार अवांखे नथो चवां आऊं बि हिन में शामिल आहियां पंहिंजी ज़िंदगी जा एहतिसाब करियो पंहिंजे अदाउनि जा एहतिसाब करियो राज़दारी जो महफ़िल उन्हनि जो एहतिसाब करियो दोस्ती तन्हाई जे औकात जो एहतिसाब करियो चंद माण्हुनि सां गॾु रहंदा आहियूं दीनदार हुजनि नेक हुजनि बुजुर्ग हुजनि वॾड़ा हुजनि पोइ पाण खे नऊज़ुबिल्लाह अदाकारी वॾी ईंदी आहे कचहरी आहे ॾाढा नेक बणिजी ईंदा आहियूं ॾाढा सुठा बणिजी ईंदा आहियूं चार चङा ॾिठासीं वेस मटिजी वियो नेकी जी ॻाल्हि शुरू थी माण्हुनि जे साम्हूं वॾा नेक नज़र आयासीं तन्हाई में वियासीं त छा हुयासीं अकेलाई में वियासीं त छा हुयासीं वालिदैन साम्हूं हुया नेक हुयासीं उस्ताद साम्हूं हुयो परहेज़गार हुयासीं मुआशरे जा के बुजुर्ग वॾड़ा साम्हूं हुया असां हुस्न अखलाक जा पेकर हुयासीं पर जेॾी महिल अकेलाई जी महफ़िल में आई पोइ असां वरी मोटी नऊज़ुबिल्लाह पंहिंजी असलियत ते अची वियासीं हीअ ज़िंदगी केॾी गुनाहनि सां भरियल आहे मुसलमान पोइ जॾहिं जबलनि जहिड़ा गुनाह सां गॾु कया पोइ असांखे माफ़ी जे लाइ कुझु निकिरणो पवंदो पंहिंजे रब खां पंहिंजा ॾोह माफ़ कराइणा पवंदा इएं जबलनि जेॾा ॾोह उन्हनि जो वज़न खणी अल्लाह जी अदालत में त कोन बीहंदासीं सॼी ज़िंदगी गुनाहनि सां भरियल हुजे हे बंदो सिर्फ़ गुनाह खणी अल्लाह रब्बुल आलमीन जी अदालत में बीहे छा हिन जो हाल थींदो मुसलमानों उन्हें करे इन वक्त में इन लहज़े में इन साथ में इन घड़ी में सुभान के कौन ॾिठी रब्बुल आलमीन फरमाए तो कुल या इबादी अल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम ए मुंहिंजा गुनहगार बंदो ला तक़नतू मिन रहमतिल्लाह पंहिंजे रब जी रहमत खां कॾहिं मायूस न थियो इन्नल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीआ मायूस इन करे न थियो अल्लाह वाजा सब ॾोह माफ़ करे छॾींदो निगाह जा गुनाह तॾहिं बि माफ़ ज़ुबान जा गुनाह तॾहिं बि माफ़ दिल जा गुनाह हथनि ऐं पेरनि जा गुनाह तॾहिं बि माफ़ थी वेंदा अल्लाह ही सभु माफ़ थी वेंदा असांजा गिरोह गुनाह त बेशुमार आहिनि अल्लाह जो वजूद पूरो गुनाह सां भरियल आहे अल्लाह ख़ताओ कबीरा गुनाहनि जा असीं इर्तिकाब करण वारा इंसान आहियूं अल्लाह फरमाए तो सभु माफ़ थी वेंदा इन करे इन्नहु हुवल गफूरुर रहीम अल्लाह अल गफूर बाहे ता रहीम भी आहे तव्हां हथ खणो त सही पंहिंजे रब जे साम्हूं दरख़्वास्त करियो इल्तिजा करियो सवाल त करियो सॼी ज़िंदगी हिकिड़ो जुमलो चवंदे चवंदे असां गुज़ारे छॾी साईं गुनहगार आहियूं छा असांजा गुनाह माफ़ थींदा साईं गुनहगार आहियूं असांखे कंहिं ज़रिए जी ज़रूरत आहे कंहिं वसीले जी ज़रूरत आहे अर्श जो रब फरमाए थो न ला तक़नतू मिन रहमतिल्लाह केॾा बि ज़ालिम छो न हुजो अल्लाह जी रहमत खां कॾहिं बि मायूस न थियो तव्हांजे विच में अल्लाह जे विच में का बि रुकावट कान्हे का तव्हांजे विच में तव्हांजी तौबा जे विच में का बि रुकावट कान्हे का तव्हांजे विच में अल्लाह जी रज़ा जे विच में का बि रुकावट कान्हे का कंहिं टे इंसान खे शामिल करण जी का ज़रूरत कान्हे तव्हां चओ ए अल्लाह ए मुंहिंजा अल्लाह ख़बर अथव केॾो महिरबान असां कॾहिं सोचियो आहे त अर्श जो रब केॾो महिरबान उनजी महिरबानी जो आलम छा आहे उनजी रहमत जी वुसअत केतिरी वसी कुशादी आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था रब्बुल आलमीन फरमाए थो मन अतानी यमशी अतैतु हरवला मुंहिंजो बंदो जेकॾहिं मूंॾां हली ईंदो आहे मुंहिंजी रहमत डोड़ी जो इस्तक़बाल कंदी तो मुझे बंदो गुनाह आयो काहे गुनाह छॾे मोटियो त आहे तॾहिं रब्बुल आलमीन फरमाए थो अनीबू इलल्लाह पंहिंजे रब ॾांहुं मोटी अची मिन क़ब्ल अन यातियकुमुल अज़ाब इन खां पहिरियां त तव्हांजे मथां अज़ाब अची वञे वत्तबिउ अहसन मा उनज़िला इलैकुम मिन रब्बिकुम मिन क़ब्ल अन यातियकुमुल अज़ाब बग़्ता
व तुम ला तशऊरून। अल्लाह फरमाए तो किथे अचानक हादसो थे, जिंदगी खत्म थी वने, इन्हें का पहिरियां मलकुल मौत थे, इन्हें का पहिरियां सकरात जो मंज़र थे, इन्हें का पहिरियां अचानक ओच तो अल्लाह जी पकड़े थे, अय्या अतियकुल अज़ाब बग़ता। अल्लाह फरमाए तो ओच तो अल्लाह जी पकड़ अचण का पहिरियां रब ने बोली कुरान की तालीम का पाबंद बने, फरमान रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीम का पाबंद बने तो अगते वरी अल्लाह इंसानियत के बहाने जो रद करो केड़ो। अल्लाह ताला फरमाए तो तकुल नफ्स या असता अलामा फरदत फी जम्बिल्लाह व इन कुतुल में असाफे। रब्बुल आलमीन फरमाए तो को सुभान ई न चवे या हसरता हाय मुझी हलाकत, हाय मुझी बर्बादी, हाय मुझले तबाही उते अफसोस हुए फरदत फी जम्बिल्लाह। मो अल्लाह की जात के बारे में ॾाढी सुस्ती की, ॾाढी गफलत की। ऐं वाकई मुसलमानों असीं सब गाफिल है, नमाज का गाफिल, फराइज का गाफिल, नवाफिल का गाफिल, कुरान साला साल बंद पियो कुरान की तालीम का गाफिल, मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सिखायल दुरूस ऐं असबाब का गाफिल। अल्लाह फरमाए तो बंदो ई न चवे मा फररतु फी जम्बिल्लाह व इन कुन्तु लमिन अस्साखिरीन। अल्लाह मजाक करण वारा मजाक कंदा आ उन्हनि सां गॾु हूंदुसि, चंद माण्हू टाक ॾेई तुंहिंजे हुकुम खे टारींदा आ उन्हनि सां गॾु हूंदुसि। व इन कुन्तु लमिन अस्साखिरीन। अल्लाह के दीन जा दुश्मन हुया, मुंहिंजी ज़िंदगी उन्हनि सां गॾु गुज़री वई। अल्लाह के गुनहगार ऐं ज़ालिम हुया, मुंहिंजी ज़िंदगी उन्हनि सां गॾु गुज़री वई। रब्बुल आलमीन फरमाए तो सुभाणे न चइजो अॼु मोटी अचो, अॼु मोटी अचो, तूबू इलल्लाहि जमीअन अय्युहल मुमिनून लअल्लकुम तुफ्लिहून। अल्लाह फरमाए तो कामयाबी चाहियो था तो तौबा करो, साजिद में अमाल लाओ चाहियो था, पुल सिरात ता गुज़रण चाहियो था, जन्नत में आला दरजात ते बुलंद ऐं फाइज़ थियण चाहियो था तो तौबा कयो लअल्लकुम तुफ्लिहून त जीअं रब्बुल आलमीन जे साम्हूं अमां कामयाब थिए। एक मिसाल ॾियूं था, को नौजवान गुनाह करे, का गलती करे, को उनका माशरे में जुर्म थी वने, जेको माशरे में ऐब समझ ईंदो आहे, उनके वालिद के ख़बर पए, केॾो शर्मिंदा थियो, केॾो परेशान थींदो। मूं त ग़लती लिकाए कई, मूं त गुनाह लिकी कयो, माशरे के ख़बर पई थी हाण त मुंहिंजी इज़त जो मसलो, हाण त मुंहिंजे वक़ार जो मसलो आहे। अल्लाह जा बंदा इन्हें का ॾिनी तो ॻोठ वारनि खे ख़बर न पए, इन्हें का ॾिनी तो तो माण्हुनि खे ख़बर पइजी वेंदी, तो इन्हें का ॾिनी तो इंसानियत सॼे लोक में ॻाल्हि हली वेंदी, तो इन्हें का ॾिनी तो मुआशरे में मुंहिंजी ख्वारी थी वई। सोच उन वक़्त छा थींदो जॾहिं तूं अल्लाह अहकमुल हाकिमीन जी अदालत में ईंदे, पूरी इंसानियत जूं नज़रूं तुंहिंजी तरफ़ हूंदियूं ऐं तोखे रब जे साम्हूं हिसाब ऐं किताब ॾियणो पवंदो। उन वक़्त छा थींदो, उन वक्त छा थींदो जॾहिं अल्लाह अहकमुल हाकिमीन जी अदालत में बीहंदासीं। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था जॾहिं अल्लाह जी अदालत में ईंदो त हिन जे विच में अल्लाह जे विच में को तर्जुमानी करण वारो कोन, ला तख्फा मिनहु खाफिया। रब्बुल आलमीन फरमाए का ॻाल्हि लिखियल कान, ला याज़ुबु अन्हु मिस्क़ाल ज़र्रा, और रब्बुल आलमीन का ज़र्रे बराबर ॻाल्हि को मख्फी न हूंदी आहे। अला यअलमु मन ख़लक़, जे तव्हांखे पैदा कयो अच्छा उन्हें खे ख़बर कान पवंदी, जे रब खे सभु ख़बर आहे मुंहिंजो बंदो केॾो गुज़रे पियो आहे उन्हें जे साम्हूं बीहणो, जे रब खे ख़बर आहे ला यज़िल्लु रब्बी वला यंसा, जेको रब विसर खां पाक आहे उन्हें जे साम्हूं बीहणो, जेको अल्लाह हर शइ ते गवाह आहे उन्हें रब जे साम्हूं बीहणो आहे। या लब खाइनतल आयुन, जेको अखियुनि जी ख़यानत खे ॼाणे उन्हें रब जे साम्हूं बीहणो। वमा तुख़फी सुदूर, जेको रब दिल जा राज़ ॼाणे उन्हें रब जे साम्हूं बीहणो। मुसलमानों ही हज़ारे गुनाह खणी आया आहिनि, इला तादाद जुर्म खणी आया आहिनि, नमाज़ छॾण जो गुनाह, शिरक जो गुनाह, बिदअत जो गुनाह, वालिदैन जी नाफरमानी जो गुनाह, पाड़ेसी में जुल्म ऐं सितम जो गुनाह, मिस्कीन ऐं यतीम के ताना ऐं मेना ॾियण जो गुनाह, ये बेशुमार गुनाह खणी के रब जे साम्हूं आयासीं। छा थियो? हिकिड़ो ई हल आहे, गुनाह खे छॾे अल्लाह जे दर ते पहुचे, रब्बुल आलमीन जे दर ते तौबा कयो। ऐं मुसलमानों इन तौबा खां पहिरियां हिकु एहसास जी ज़रूरत,
केड़े एहसास की जरूरत? इन्हें एहसास की जरूरत पहले असा मनो तो सही वाकई गुनहगार अजो के दो जो बड़ो अलगी हो युवा गुनहगार मने न तो ता गुनहगार पहले एतराफ तो करियो वाकई मुखा गुनाह थियो। अबू बकर आया अल्लाह के नबी अगली दुआ अदो दी फी सलाती अल्लाह के नबी का दुआ सिखाया का नमाज में पढ़ा पाक फरमाया था कुल अल्लाहुम्मा इन्नी ज़लमतु नफ्सी जुल्मन कसीरा। अबू बकर चो वो वाली जात पे तमाम बड़ा जुल्म गया है। अबू बकर जड़ो यार हार बचे अल्लाह वाली जान पे बड़ा जुल्म गया। मुसलमानों हमारे उम्मत के बारे में छा क्या असा जो वाली जात के बारे में छा क्या जेकर अबू बकर रज़ी अल्लाह अन्हु भी चले ते मुझे अल्लाह वाली जात पे बड़ा जुल्म गया। आदम अलैहिस्सलाम ये जन रब्बना ज़लमना अनफुसना व इन लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्ना मिनल खासिरीन। ए अल्लाह सफाए जानत पे जुल्म किया सभी वजूद गुनाह सब है ये पूरी जिंदगी गुनाह सब है। अल्लाह मुसलमान एतराफ तो करो मनो तो सही तस्लीम तो करो वाकई गुनहगार आया वाकई मुका गलती थी वया ऐ को इन्हें एतराफ संगल अल्लाह के दर ते उठिए वे एहसासात खणिए वे जज्बात खणिए जो सहाबी आयो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौजूद आए रहमतुल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे वेजो को तो वडे दुख भरे अल्फाज में गमज़दा अल्फाज में चवण लगो वाह ज़ुनुबा हाय मेरा गुनाह मुझे गुनाह तो मुखे हलाक करे थे मुझे गुनाह तो मुखे तबाह बर्बाद करे थे। अल्लाह के रसूल सहाबिया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने आयो चाटो चाहे हाय मुझा गुनाह मुझे गुनाह तो मुखे हलाक करे चलेवा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया था वे जो अचो एक दुआ पढ़ो दुआ केड़ी आ अल्लाहुम्मा इन्ना मग़फ़िरतका अवसअ मिन ज़ुनूबी व रहमतका अर्जा इन्नी मिन अमली। ए अल्लाह बेशक तुझी रहमत मुझे गुनाह का तमाम वसीया ए अल्लाह बेशक तुझी रहमत मुझे गुनाह का तमाम घड़ी वसीया ए अल्लाह तुझे मग़फ़िरत भी खुशा दिया अल्लाह तुझे रहमत दुनिया उम्मीद रखा दो। सहाबी दुआ पढ़ी वही रहमतुल लिल आलमीन फरमाए बेदो को पढ़ो सहाबी बेदो को दुआ पढ़ी अल्लाह के नबी फरमाए टे दफो पढ़ो सहाबी टे दफो या दुआ पढ़ी पाक फरमाए ता को कद गफर अल्लाहु लक ज़ंबक मुझा सहाबी हाथ उठ तोखे इजाजत आ तो नहीं सके तो अर्श रब तुझा सब गुनाह माफ करे थे। मुसलमान अचो सही पांच रब का मुतालबा तो करियो अल्लाह कबूल हाकिमीन के सामने दरखास्त तो करियो अल्लाह के सामने रोण सीखो पांच गुनाह जो इतराफ करियो। पाण नमाज शुरू करना है नमाज से इब्तिदा थी दिया अमूमन मुझे भाई के हिकिड़ी दुआ याद आ केड़ी सुब्हानक अल्लाहुम्मा अक्सर असांजा भाई इहा दुआ पढ़ता पर एक भी दुआ है अल्लाहुम्मा बाइद बैनी व बैन खताया कमा बाअदत बैनल मशरिक वल मगरिब। ए मुझा अल्लाह मुझे विच में ऐ मुझे गुनाह के विच में इए फासलो कर जिए तो ओभर ऐ ओला दे विच में फासलो रखियो अल्लाहुम्मा नक्कीनी मिनल खताया कमा नक्की तस्सोबल लगे ज़मीन दनस। अल्लाह के गुनाह का धोई इए साफ करे जे अच्छे कपड़े के दागर का साफ करे विनो अल्लाह मग़फ़िर मिन खताया ए अल्लाह मुझे गुनाह का मुके धोई छे थदे पानी सा बर्फ सा ऐ मींह मा वसंदड़ गरम सा मुके धोई साफ करे छे। ए बंदो अल्लाह अकबर छे सीने ते हथ बदे अल्लाह की अदालत में बीठो पहलो सवाल करे रहो अल्लाह मा गुनाह का माफी चाहे अल्लाह को माफ करे अल्लाह गुनाह का नफरत थी है अल्लाह गुनाह का परे थी है ना अल्लाह गुनाह मुझे वेचा न थे ना मां गुनाह दे वेचो रहा असांजी सॼी जिंदगी गुज़री के सोचो था गुनाहगार के सोचो तो मुखा केतिरो गलती थी है। मुसलमानों जनासी भाइयों बेनासी भाइयों मामा सब खाते पाया ब्या गुनाह पानी जाए थे अल्लाह जेकर सिर्फ एकड़े गुनाह जो हिसाब करे ए मुझा बंदा तो नमाज छो छड़ी तो का फर्ज नमाज छोड़ दिए छा जवाब देता से अल्लाह मेहमान आयो तने कौन पढ़े छा अल्लाह रब्बुल आलमीन के ही चवंदा से
अल्लाह मुझे दिल तस्लीम खोल के वे मां नमाज से कोन आए चाह अल्लाह के ही चवंदा सी अल्लाह मुझे दुकान जो मसलो अल्लाह मुझे बनी फसल जो मसलो हो चाह रब के यो जवाब ॾींदा सी नौज़ुबिल्लाह ते अल्लाह मुझे कपड़ा पाक हो गया मुतले करे नमाज कोन पढ़ी अल्लाह ने फर्ज का मामूली गाल को नमाज छड़ण जो सिर्फ हिकड़ो जुर्म जेकर अल्लाह इने जो हिसाब करे अबे पासे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज से आई मोहब्बत सहाबा किराम के नमाज से आई मोहब्बत सही मुस्लिम सुन्नत तिरमिज़ी का अल्फाज है रहमत आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मैदान जिहाद में मौजूद है कुफार से जंग जारी है जोर नमाज जो टाइम थिया इमाम अल-अंबिया इमाम जे मुसल्ले ते बैठा है सहाबा की मुकम्मल जमात वक्ती तौर पे जंग के रोके अरे इत्मीनान सुकून सा अल्लाह के सामो अल्लाह के हुजूर पेश आए अल्लाह अकबर से नमाज पढ़ पिया काफिरन सोचो थे हम लोग कजे या न करे हर वक्त नमाज में आए वो इबादत में है जेकर हम लोग कंदा सी ते हिया इन्हनि खे खत्म करे सघूं था उन्हनि जो मशवरो थियो ऐं मशवरे में काफिरन चयो चवण लगा हींअर हिननि जी हिकिड़ी नमाज आहे हिन नमाज का पोइ हिननि जी ॿी नमाज जो टाइम थींदो कहिड़ी विची जी नमाज हिया अहब्बु इलैहि मिनल औलाद जरा विची जी नमाज जो टाइम थींदो न इहा नमाज अल्लाह जे नबी खे ऐं उन्हनि जे सहाबा खे उन्हनि जे बच्चनि खां वधीक प्यारी समझो था पुट सां केतिरी मोहबत हो समझो था मेहरबान पीउ खे पंहिंजे औलाद सां केतिरो प्यार हूंदो आहे काफिर चवनि पिया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ऐं सहाबा किराम के नमाज सां एडी मोहब्बत आहे जेतिरी मोहब्बत तू पंहिंजी औलाद सां बि कोन अल्लाह जवानो चाह के असां नमाज सां एतिरी मोहब्बत करियो चाह असांजी नमाज सां एतिरी चाहत आहे हींअर मस्जिद भरियल आहे फजर नमाज जे टाइम ते शायद मस्जिद खाली हो केतिरा पढ़ंदा गोठबा केतिरा नमाज़ी ईंदा ऐं मुसलमानो इहो हिकिड़ो मंज़र हो काफिर जॾहिं इहे अल्फाज़ चवनि था हाणे ॿिए मंज़र ते गौर कयूं था जिब्रील अलैहिस्सलातु वस्सलाम आया अल्लाह तरफ़ काफिरनि जी प्लानिंग थी आहे जेकॾहिं मां सभु या सभु जमात सां नमाज पढ़ण में मसरूफ़ थी वियो त काफिरनि प्लानिंग कई आहे तव्हांजे मथां हमलो थी वेंदो हिक हमले में तव्हांजे तमामु मुजाहिदीन जो ख़ात्मो थी वेंदो उन खां बाद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज पढ़ाइनि पिया जंग हलंदी रही असर नमाज जो टाइम थियो दुश्मन साम्हूं आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इमामत जे लाइ बीठा आहिनि सहाबा किराम बस उठायो आहे नमाज़ियो तव्हां ॿुधो नमाज सां मोहब्बत कीअं हूंदी आहे बेनमाज़ियो अवां ॿुधो नमाज सां मोहब्बत कीअं थींदी आहे दुश्मन साम्हूं आहे तलवार बि उन वटि आहे तीर बि उन वटि आहे बेज़ो बच्ची भाला बि मौजूद आहिनि हमलो करे त हमलो करे सघे थो रहमतुल लिल आलमीन अल्लाह अकबर जे इमामत जे मुसल्ले ते बीठा आहिनि सहाबा बस उठाए अल्लाह जे नबी जी इब्तिदा में मौजूद है क़ियाम गॾु कनि था रुकू गॾु कनि था रहमतुल लिल आलमीन सजदे में वञनि था पहिरीं सफ़ अल्लाह जे नबी सां गॾु सजदे में आहे ॿी सफ़ जीअं बीठल हुई ईअं बीठी रही असलहे खां उहे गाफ़िल कोन थिया तलवारनि खां उहे गाफ़िल कोन थिया उन नमाज़ जो मंज़र छा हूंदो जे नमाज़ में असलहो बि गॾु हुजे ऐं क़ियाम बि हुजे जे नमाज़ में रुकू बि हुजे ऐं असो बि गॾु हुजे जे नमाज़ में दुश्मन सां टक्कर ऐं मुक़ाबिलो बि हुजे रब जे साम्हूं इंसान सर्व सुजूद में थे रहमतुल लिल आलमीन सजदो करे उथिया सहाबा जी पहिरीं सफ़ पोइते हली वई ॿी सफ़ वरी अॻिते आई नबी अलैहिस्सलातु वस्सलाम क़ियाम कयो सभिनी गॾु क़ियाम कयो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम रुकू में विया सभई गॾु रुकू में विया रहमतुल लिल आलमीन जीअं सजदे में विया हाणे वरी पहिरीं सफ़ सजदे में वई ऐं ॿी सफ़ सिधी बीठी रही मुसलमान सोचो उन नमाज़ जो मंज़र छा हूंदो दुश्मन साम्हूं हुजे ऐं रब जो निमाज़ी बंदो सजदे में वञे दुश्मन साम्हूं हुजे अल्लाह जो निमाज़ी मानो अल्लाह जी अदालत में हथ ॿधी बीठल हुजे उन नमाज़ जो ज़ाइक़ो छा हूंदो उन नमाज़ में सुरूर छा हूंदो उन नमाज़ में लज़्ज़त छा हूंदी अॼु छा चइजे जॾहिं दिलि बदिलजी वई मुंहिंजो भाउ चवंदो आहे साईं मौसीक़ी में सुकून मिलंदो आहे कुरान में सुकून न मिलंदो आहे अल्लाह जवानो जॾहिं दिलि जी सोच ऐं दिलि जा जज़्बात बदिलजी वञनि पोइ भला ज़िंदगी में किथां सुकून मोमिन के तो कुरान में सुकून मिलंदो आहे उनके मौसीक़ी में सुकून न मिलंदो आहे मोमिन के नेकी में सुकून मिलंदो आहे
उनके गुनाह में सुकून न मिलंदो आहे, मोमिन के मस्जिद में सुकून मिलंदो आहे, गुनाह की महफिल में उनके सुकून न मिलंदो आहे। अॼु ख्यालात बदल गया, अफकार बदल गया, दिल जा जज्बात बदल गया, मुसलमानों जीण जा अंदाज तब्दील किया। अॼु हालात इते पहुता, कुरान सालन ते बंदा केर तो सोचे मुझे रब मूंखे कहिड़ी तारीफ़ ॾिनी आहे। मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तारीफ़ पंहिंजी उम्मत के समझाइंदे पानी दुनिया में रुख़सत थी आहे। अॼु कंहिंखे यादि आहे ऐं मुंहिंजे नबी जी ज़िंदगी जो अलविदाई मंज़र सही बुखारी जो जुमला अम्मा आयशा रज़ी अल्लाह तआला अन्हा फरमाए थियो रहमतुल लिल आलमीन मुझे गुज़रे विया, शहादत जी आंगरी आसमान ना बुलंद थी वई, मुझे हमारे महबूब जा आखिरी जुमला विया। कदे ते वेंदा आहिनि सभिनी खे यादि हूंदो आहे से मरहूम सां मुंहिंजी ज़िंदगी जी आख़िरी मुलाक़ात हुई, उन ही लफ़्ज़ मूंखे चया हुया, मूंखे अॼु बि यादि आहे, मूंखे अॼु बि उहो मंज़र यादि आहे। रहमतुल लिल आलमीन जी ज़िंदगी जा आख़िरी जुमला के ॿुधाया अम्मा आयशा रज़ी अल्लाह तआला अन्हा फरमाए थियो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे साम्हूं थां मौजूद आहे जंहिंमें पाणी पियल आहे, पंहिंजो हथ उन पानी में दाख़िल कनि था, हथ पुसाए पंहिंजो हथ पंहिंजे चेहरे ते फेरनि था, मुंह खे थधो कनि था ऐं वरी दुआ घुरनि था ला इलाहा इल्लल्लाह इन्न लिल मौति लसकरात। अल्लाह तोखां अलावा को माबूद कोन्हे, सकरात जी सख्ती तमाम शदीद आहे, जॾहिं सकरात जी शिद्दत मोहम्मद ते वाई आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुसलमानों पंहिंजो सोचे वठो, ऐं पंहिंजे बारे में सोचां त मंज़र में छा थिए, कफन पाइण खां पोइ छा थिए, लह जी अंधेरी कोठरी में छा थिए, अल्लाह की अदालत में बीहण खां पोइ असांजो छा थींदो, जॾहिं पूरी इंसानियत बीठल हूंदी असीं रब जे साम्हूं बीहंदासीं। मुसलमानों उन वक़्त छा थींदो जॾहिं अल्लाह रब्बुल हाकिमीन जी अदालत में वेंदासीं। रहमत आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था अल्लाहुम्मा इन्नी अला सकरातिल मौत, अल्लाह सकरात जी सख्ती ते मूं मोहम्मद जी मदद फरमा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जरा अल्लाह जे नबी ये दुआ घुरंदा हुजनि, ये अल्फाज चवंदे चवंदे शहादत जी आंगरी आसमान ना बुलंद करता, ज़बान ते मुझे हमारे महबूब जा आखिरी लफ्ज़, आखिरी कलिमात, अलविदाई कलिमात अचनि था अल्लाहुम्मा ग़फ़िरली, ए अल्लाह मूंखे माफ़ फरमा। केर मासूम अनिल फता मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे रब खे दरख़्वास्त कनि पिया, ज़िंदगी जा अलविदाई कलिमात चवनि पिया, इख्तितामी कलिमात चवनि पिया अल्लाहुम्मा ग़फ़िरली वरहमनी वअल्हिक़नी बिर्रफ़ीक़, अल्लाह मूंखे माफ़ फरमा, अल्लाह वो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे रहम फरमा, ए अल्लाह मूंखे बुलंद ऐं बाला दोस्तनि में शामिल फरमा। सोचो त सही, वींदे वींदे चवंदासीं त छा चवंदासीं, कलिमात केड़ा होंदा, इन जिंदगी जा अल्फाज केड़ा होंदा, इख्तितामी महफिलों इख्तितामी कचहरियों केड़ियों हुजनि। मुसलमानों हिकु दिहाड़े मलकुल मौत खे अचणो आहे ऐं ज़िंदगी जो ख़ात्मो थियणो आहे। सोचो ईंदासीं त कीअं ईंदासीं, असांखे केतिरी माफ़ी घुरणु खपे, केतिरा भेरा इस्तिग़फ़ार करणु खपे। अब्दुल्लाह बिन उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु मौजूद आया इन कुन्ना लनउद्दु मिन रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फी मजलिस वाहिद, पाण फरमाइनि था हिकु महफ़िल में, हिकिड़ी मजलिस में, हिकिड़ी निशिस्त में अल्लाह के नबी सां गॾु वेंदासीं ऐं असीं शुमार कंदासीं। अल्लाह के नबी दुआ पढ़ंदा हुआ, वही पढ़ंदा हुआ, वही पढ़ंदा हुआ, मुसलसल पढ़ंदा ही रहंदा हुआ। कहिड़ी दुआ, रब्बिग़फ़िरली वतुब अलैया इन्नका अंतत तव्वाबुर रहीम, ए अल्लाह मूंखे माफ़ फरमा, ए अल्लाह मुझी तौबा कबूल फरमा, बेशक तू तव्वाब भी आहे, बेशक तू रहीम भी आहे। ए अल्लाह तू बार बार तौबा कबूल करण वारो आहे, ए अल्लाह तू बार बार पंहिंजे बंदनि ते रहम करण वारो आहे। रब्बिग़फ़िरली मुझा रब मूंखे माफ़ फरमा, रब्बिग़फ़िरली मुझा रब मूंखे माफ़ फरमा। अब्दुल्लाह बिन उमर फरमाइनि था हिकु महफ़िल में असीं ॿुधंदा हुआसीं अल्लाह जे नबी हिकिड़ी दुआ 100 दफ़ा पढ़ंदा, जंहिंजे अमाल में को गुनाह कयो, वो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु महफ़िल में 100 दफ़ा इस्तिग़फ़ार, 100 दफ़ा चए ए अल्लाह मुझी तौबा, ए अल्लाह मुझी तौबा, ए अल्लाह मुझी तौबा। मुसलमानों बेपासे गुनहगार हो, लातादाद गुनाह जो मुर्तकिब हो, गुनाह जा बेशुमार वज़न करण वारो उम्मती, सही जिंदगी पंहिंजी जान ते ज़ुल्म करण वारो उम्मती, हिन केतिरा दफ़ा इस्तिग़फ़ार,
इन घणा दफ़ा माफ़ी घुरी है, इन अल्लाह का केतिरा दफ़ा इल्तिजाम कयो है, इन अल्लाह रब्बुल हाकिमीन का केतिरा भेरा दरख़्वास्त कयो है। असीं नमाज़ में बीहंदा आहियूं, नमाज़ ईअं सम्झो मुकम्मल हुनजो हर रुकन इस्तिग़फ़ार सां भरियल आहे। कीअं क़ियाम में बीठासीं, अवां दुआ ॿुधी चुका आहियो, अल्लाहुम्मा बाइद बैनी, ए अल्लाह मुझे विच में ऐं मुझे गुनाह के विच में फर्क करे छॾ, जीअं तो मगरिब ऐं मशरिक़ के विच में फ़ासिलो कयो आहे। वरी रुकू में वियासीं, तस्बीह खां पोइ दुआ घुरीसीं, सुब्हानक अल्लाहुम्मा रब्बना व बिहम्दिक अल्लाहुम्मा इग़फिरली। वरी चयोसीं, मुंहिंजा रब तुझो बंदो रुकू में तोखां सवाल करे रहियो आहे, अल्लाह मूंखे माफ़ फरमा। वरी सजदे में वियासीं, वरी ज़बान ते दुआ आई, सुब्हानक अल्लाहुम्मा रब्बना व बिहम्दिक अल्लाहुम्मा इग़फिरली। तस्बीह खां बाद वरी चयोसीं, ए मुंहिंजा अल्लाह मूंखे माफ़ फरमा। ॿिनि सजदनि जे विच में वेठासीं, वरी पढ़ियोसीं, रब्बे इग़फिरली, ए मुंहिंजा रब मूंखे माफ़ फरमा, ए मुंहिंजा रब मूंखे माफ़ फरमा। वरी जेकर तशहुद में वेठासीं, अवां दुआ ॿुधी चुका आहियो, अल्लाहुम्मा इन्नी ज़लमतु नफ़्सी ज़ुल्मन कसीरा फ़ग़फ़िरली फ़इन्नहु ला यग़फ़िरु ज़ुनूबा इल्ला अंत। ए अल्लाह मूं पंहिंजी जान ते ज़ुल्म कया, मूंखे माफ़ फरमा। वरी सलाम वरायोसीं, अल्लाहु अकबर चवण खां बाद 3 दफ़ा चयोसीं, अस्तग़फिरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह। ए अल्लाह मूंखे माफ़ फरमा, ए अल्लाह मूंखे माफ़ फरमा, ए अल्लाह मूंखे माफ़ फरमा। जेकर नमाज़ी बंदो क़ियाम में चए अल्लाह मूंखे माफ़ फरमा, रुकू में चाहे अल्लाह मुझे माफ फरमा, सजदे में चाहे अल्लाह मुझे माफ फरमा, तशहुद में चाहे अल्लाह मुझे माफ फरमा, मुसलमानों को केतरा भेरा इस्तिग़फ़ार करें, केतरा भेरा रब्बुल आलमीन का सवाल करण खपे। जिंदगी जे हर लम्हे की आदत ठाहियो, पंहिंजी जिंदगी की हर महफ़िल जो उसूल ठाहियो, पंहिंजे अल्फाज में इन जुमले की आदत बनाए छॾियो, अस्तग़फिरुल्लाह, ए अल्लाह मुझे माफ, अस्तग़फिरुल्लाह, ए अल्लाह मुझे माफ फरमा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, या अय्युहन्नास तूबू इलल्लाहि वस्तग़फिरुहु फ़इन्नी अतूबु इलल्लाह फिल यौमि मिअता मर्रा। ए इंसानो, पंहिंजे गुनाहनि जी अल्लाह का माफ़ी घुरो, तौबा करियो, इस्तिग़फ़ार करियो, फ़इन्नी अतूबु इलल्लाह फिल यौमि मिअता मर्रा। अवां जो महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण फरमाइनि था, हिकिड़े दिहाड़े में आऊं पंहिंजे रब खां 100 दफ़ा माफ़ी घुरंदो आहियां, अल्लाह मूंखे माफ़ फरमा, ए अल्लाह मूंखे माफ़ फरमा, ए अल्लाह मूंखे माफ़ फरमा। जेकर रहमतुल लिल आलमीन उहे 100 दफ़ा हिकिड़े दिहाड़े में चवनि, हिकु ॾींहं में चवनि, ए मुंहिंजा रब मूंखे माफ़, ए मुंहिंजा रब मूंखे माफ़ फरमा, ए मुंहिंजा अल्लाह मूंखे माफ़ फरमा। मुसलमानों को असां गुनहगार उम्मतनि खे केतिरा भेरा चवणु खपे, ए मुंहिंजा रब मूंखे माफ़ फरमा, ए मुंहिंजा ख़ालिक, ए मुंहिंजा मालिक मूंखे माफ़ फरमा। ऐं मुसलमानो, गुनाह खां पोइ शर्मिंदगी जो एहसास, कहिड़ो एहसास? जेकर मुंहिंजे रब मूंखे पकड़ियो त मुंहिंजो छा? जेकर मुंहिंजे रब मूंखे क़यामत जे दिहाड़े पुछियो, बंदा ही गुनाह छो कई, त उन वक़्तु मुंहिंजो छा थींदो? इहो एहसास त जेकर मुंहिंजे रब ईअं चयो, मुंहिंजा बंदा तो कूड़ छो ॻाल्हायो, मुंहिंजा बंदा तो नमाज़ छो छॾी, हे मुंहिंजा बंदा तो हराम कमाई छो कई? इन खां पोइ एहसास पैदा थियो, मुंहिंजो रब मूंखे ॾिसी रहियो, मुंहिंजे रब जेकर मूंखां पुछी वरितो त मुंहिंजो छा थींदो? इहो एहसास रज़ी अल्लाह ताला मैदान जिहाद में न विया, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिहाद खां मोटी आया, सहाबा किराम आया, सभिनी पंहिंजा उज़ुर बयान कया, मुनाफिकीन पंहिंजा उज़ुर बयान कया। का फरमाइनि था, मूं दिल में सोचो, अल्लाह जे नबी वटि को उज़ुर बयान कया तो बयान करे सघां थो, को सबब ॿुधाए सघां थो, अल्लाह जे नबी खे चंद कलिमात चई मुतमइन कया करे सघां थो, पर सोच छा हुई, ज़हन केॾो पाकीज़ा हो, अफ़कार केॾा आला ऐं मुक़द्दस हुया, उन्हनि जी सोच गुनाह खां केतिरी पाकीज़ा हुई। का फरमाइनि था, इहा सोच आई हुई, लेकिन वरी सोचा थो अल्लाह जे नबी सां ॻाल्हाए, प्यारे पैगंबर के तो मुतमइन करे ॾिनोसि, पर अर्श जो रब मोहम्मद के ॿुधाए छॾींदो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ए मुंहिंजा नबी, तुंहिंजे सहाबी का बि कूड़ ॻाल्हायो हो, उन वक़्तु मुंहिंजो छा थियो? जेकर अल्लाह पंहिंजे पैगंबर के ॿुधाए छॾींदो त ए मुंहिंजा नबी, तुंहिंजे सहाबी का बि कूड़ ॻाल्हायो हो, त उन वक़्तु मुंहिंजो छा थींदो? फरमाइनि था, इहो सोचां थो ऐं अल्लाह जे नबी खे चवां थो, ए अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, फ़सुल तयार हुयो,
बनी की मोहब्बत हुई, बागात की मोहब्बत हुई, पचल फसल की मोहब्बत हुई। सोचो सवारी तेजा वठन जल्दी पहुंची लेकिन इंतजार कंदो कंदो रह जेस न की सके। अल्लाह जरवे फरमाइन ता वने तुझे लाइ अल्लाह रब्बुल आलमीन पानी पैसो कंदो। मुसलमान छा एक जुमलो ही तो गलायो जेको पान छा चवंदा आहिनि सही मां के बेवकूफ ठाहे कूड़ ॻाल्हाइण मुतमइन करे वियो आहे। कूड़ ॻाल्हाइण मुंहिंजे खाॿे हथ जी ॻाल्हि कहिड़ो फ़र्क़ु थो पए। हिकु दफ़ो ॻाल्हाईंदुसि ॿिए दफ़े ॻाल्हाईंदुसि कारोबार कूड़ खां सवाल उस्मिल्लाह थींदो ई नाहे। सभु चवंदा पर जंहिं दिलि में अल्लाह जो हया हुजे उहो काब रज़ियल्लाहु वारो वांगुरु सोचे मुंहिंजे रब मूंखां पुछियो त छा अल्लाह जी अदालत में जेकर मूंखां सवाल थियो त छा थींदो। मुसलमानों ने सोच खां बाद सहाबा तो रोंदे रोंदे जिंदगी गुजारी 40 ॾींहं गुज़री विया। अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबियात जे लाइ हुक्म ॾिनो त मुंहिंजे टिनि सहाबा जो घर वारे उन्हनि खां अलॻि थी वञनि, उन्हनि खां जुदाई इख्तियार कर। हलाल बिन उमैया रज़ियल्लाहु अन्हु जी घरवारी आई चवण लगी अल्लाह के नबी मुसलमानों सोच जो हां शर्मिंदगी छा होगी, शर्मिंदगी का एहसास छा होंदा है। गुनाह का पोइ मोमिन रब का केतिरो ॾिजंदो आहे, गुनाह करण का पोइ मोमिन के दिल में अल्लाह जो खौफ केतिरो हूंदो आहे। सहाबी आई चवण लगी अल्लाह जे नबी अवां जो नओं हुकुम आयो आहे त असां पंहिंजे घर वारनि खां जुदा थी वञूं। मुंहिंजो मुड़ुस आहे हलाल बिन उमैया कोड़म जी ॼमार आहे, बुढड़ो थी चुको आहे। जॾहिं खां मां बाइकाट कयो आहे तॾहिं खां वठी अॼु 40 दिहाड़ा गुज़री आहे। मां पंहिंजे घर वारे खे ॾिसी रही आहियां उनजो हर लम्हो रब जे साम्हूं रोअण में गुज़रे थो। मूंखां ग़लती छो थी, मूंखां गुनाह छो थियो, उनखे एॾी शर्मिंदगी एॾो अल्लाह रब्बुल आलमीन जो हया आहे। हिकु ग़लती त अल्लाह जे नबी फरमायो मैदान जिहाद में वञो ऐं सहाबी न पहुता 40 दिहाड़ा रोंदे रोंदे गुज़री। ताम सां मोहब्बत खान सां को खास ताल्लुक कोन्हे, इंसानियत सां को ताल्लुक कोन्हे, फ़क़त हिकु गम दिल ही दिल में खाए पियो। शर्मिंदगी में कंध झुकियल आहे ऐं शर्मिंदगी जा ॻोढ़ा निगाहनि मां किरनि पिया। गुनाह छो थियो, ग़लती छो थी वई। मुसलमान ये एहसास किथे है ऐं सवाल करियां तो ये जज्बात किथे आहिनि। वतख़शन्नास वल्लाहु अक़बर ख़शा। अल्लाह फरमाए तो माण्हुनि खां ॾिजो था पहिरियों हक़ त रब जो आहे तो पंहिंजे रब खां ॾिजो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था वल्लाहु अहक़्क़ु अन युस्ताया बिहो। माण्हुनि खां हया करियो था, माण्हू ॾिसंदा त छा चवंदा पहिरियों हक़ त रब जो आहे, अल्लाह खां हया। जे दिल में अल्लाह जो हया हाणे तूं अच खाली हथ खण पंहिंजे कंध खे झुका, पंहिंजा ॻोढ़ा किरा, पंहिंजे रब खां सवाल कर। ऊंदाही रात में तहज्जुद जे औक़ात में वबिल असार हुम यस्तग़फिरून सहरी जे औक़ात में तन्हाई में उथंदो तॾहिं पंहिंजी निंड बि फिटंदो, पंहिंजे रब सां गुफ़्तगू। अल्लाह कबल हाकिमीन सां कचहरी थे खाली हथ आसमान ना बुलंद थियनि, दिल में ख़शियत हुजे। अल्लाह रब्बुल आलमीन की ज़ात का शर्मिंदगी हुजे, कंधों ने शर्मिंदगी सां झुकियल हुजे, निगाहों में लुढ़ के ॻोढ़ा हुजनि, खाली हथ आसमान ना बुलंद थियनि ऐं चऊं ए मुंहिंजा अल्लाह पोइ हिकु लुढ़क बि कयो अल्लाह जो कसम हिकु न किरोड़े गुनाह हूंदा सभु माफ़ थी वेंदा। तो मुसलमानो इन नेकी जे ख़शियत जे तक़वा जे एहसास जी ज़रूरत आहे, उन जज़्बात जी ज़रूरत आहे, शर्मिंदगी जे गुणनि जी ज़रूरत आहे, ख़ुलूस दिल सां इस्तिग़फ़ार ऐं सचाई वारी तौबा जी ज़रूरत आहे। मुंहिंजा